जय जोहार संगवारी हो, बड़े वाला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 11 बज गए हे अउ 11:30 बजे, मतलब 11:33 के हमन के ट्रेन हे, तो हमन तैयार हो गए, नहा धो के खा पी डरे हवन, है ना। अब बस जाए के देरी हवय, तो अभी थोड़ा देर में निकलबो। संदीप आत हवय, एक झन अउ बाइक चलैया खोज के, फिर दो ठो बाइक में निकलबो हमन ना। एखर लिए अउ छोटा लेके के हवय, आही तो फिर हमन जाबो। तो संगवारी, एती बर ट्रेन में चघ गे हन हमन ह। एती आरा वारा के डाट, अउ ये देखा मौसम नजारा। ए अपन खेलत के जाही, काबर के सोवे नहीं हे, तो सो के उठ गए हवय। हाँ, तो यह बस ऐसी मस्ती करत करत जाही। अउ अब नहीं सोने वाला हे। अउ आज ट्रेन बहुत लेट रहिस हे, 1:30 बजे वाले ट्रेन हे ना, 2:30 बजे आइस हे। अब पता नहीं कै बजे पहुँचावत हे। लोकल ट्रेन हे, एक्सप्रेस में आते तो शाम को 4 बजे आते हैं। तो हमन ह आ गए हन अभी, अब पता नहीं कै बजे पहुँचाही। अब चलो फिर बाद में मिलथन आप मन से, वीडियो में बने रहो आप मन। आ रहो। तो संगवारी हो, एती बर दोनों झन बाप बेटा उतर गए नीचे म। गाड़ी रुके हे ना, बहुत टाइम हो गया, आधा एक घंटा, बहुत झन उतरे उतरे हवय। आ रहा, आ रहा, मम्मा, ए दे, बाय, ए दे, बाय, ए। आजा। आ रहा। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन मितान मन घर, है ना। बहुत टाइम के हन, अउ बहुत ज़्यादा नींद लगा, थक गए हन एकदम, काबर के ना ट्रेन ह बहुत ज़्यादा रुक रुक के, रुक रुक के चलत हे। 2-3 घंटा इसे आउटर में रोक रोक देत रहिस हवय। हाँ, तो अभी हमन खाना पीना खा डाले हमन सब झन, अउ एती दीदी मन भी आए हवय। अभी एक साथ खाना खाए हवन, एती आरा अभी खेलत हवय, है ना। अउ सोए टाइम आ गया, बहुत ज़्यादा नींद लगत, थक गया तेकर लिए। टाइम का हो गए हवय, 11 बजने वाला है, 5 मिनट बस बाकी है 11 बजे में। हाँ, तो चलो फिर अब सोथन, बाबू ल डायपर वाइपर पहना दो मैं, ओकर बाद भी सोबो। अभी वो तो खेलत हे मतंग, काबर के पूरा ट्रेन में सोए सोए आइस हे ना, तेकर ले अभी खेलत हे। ओ बेटी, तू किधर जा रही है? नींद नहीं आ रही बाबू? सो जाओ ना तुम लोग, आप लोग सो जाओ। रखवाली करेगा। ले, सो, सो ना। कैसे भागत रहे? तो संगवारी हो, फिर हम सब झन उठ गए हवन। 6:30 हो गए हवय, अउ एती लइका मन भी सोए हवय। हाँ, तो एहू मन उठ उठ गए, उठ उठ के आके ना आराम करे, एक एक पे तो सुतत हवय। कैसे? पहली अखिल सो रहिस हवय, तेखर ले अरना वैसे, अब परी आ गए। ए मन उठाही एला। चल, हमर घर जाबी परी? स्कूल भई गे, मत जा स्कूल। हैं? छुट्टी लगी त बताबे, हैं? फिर आबो लेहे ला तोला। शीतकालीन छुट्टी में आबे। तो अभी ना शाम के टाइम हो गया, दिया बत्ती के टाइम हो गया, तो दिया जला दे रही सब, है ना। और दीक्षा भी जलाइस ना, दीक्षा। ये शंकर भगवान करा जला। एती बर बदमाश। बदमाश तरीका। टोपी लगाए हे, टोपी निकाल के फेंक दे हे और स्वेटर बस ला पहने। पापा, पापा। अब दाई ऐसे कही ना, दादा, दादा कहा था। मम्मा। पापा। पापा। मम्मा। ले भाई बोल दे, मम्मा। मम्मा बोल। मम्मा। मम्मा बोल। अपन मर्जी के मालिक है। देखा। तो संगवारी हो, अभी हमन खाना पीना नहीं चढ़ाए हवन, चढ़ाबो। तुहर मामा साग भाजी बर गे, आही त। अभी बैठे हन ना, देख ठंडा लागत हे, कंबल ला दे ओढ़े आड़े बैठे हन। स्वेटर ला नहीं निकाले हन, कल स्वेटर निकाल के फिर धोबो। तोर स्वेटर धुला गे? नहीं धुला नहीं। फेंकी वाला। पुराना हो गया। काट डल। अब तो गमछा उमछा ओढ़ नहीं रहते बेटी, अब ठंडा लागथे वो। शाम के 6:35 हो गे, एती बर मैं ह अंडा आलू ल उबाल ली हवं। ते चढ़ा दे कढ़ाइया, मसाला पिसा गे हेवय। एती मोर भात भी बन गे हेवय। तो अब बस एला फ्राई करहूँ, फ्राई करे के बाद फिर सब्जी बनाहूँ, है ना। चावल तो बन गे हेवय। तो हमर एती ठंडा स्टार्ट हो गे हेवय, तो मैं पहन लिए हूँ स्वेटर। आज सब स्वेटर वेटर ला, कंबल ला दो ठो धोए हूँ, दो ठो कंबल अउ बचे हेवय, और बाकी दो ठो तो यूज़ करत रहेन हमन बाहर म रिहिस हे, है ना। तो अभी मैं स्वेटर ओढ़ लिए हवं। अउ तुमन कति कोन ठंडा जनात हे कि नहीं, कमेंट करके बताओ। हमर कति तो ठंडा जनाए लगिस, कल ले ना थोड़ा ज़्यादा जनात हे। तो अब मैं अंडा ला डालहूँ, तेल गरम हो गे हवय। चड्डी पहिनत हे मोर बेटा ह, नहीं दिखा सकंव आप मन ला, काबर के नंगू पोंगू हे तेखर ले, नहीं तो दिखाते। सीधा कर करके बेचारा पहिनत हे। गोल। तितली खेलत हे शौर्य।